और वास्तव में पहले बहुएं डराती के जाने हमें सासें कैसी मिल रही। हाँ, हाँ। डराती के नहीं? सासें। हाँ, मतलब सास मतलब तुम नहीं जानत। जा बताओ, तुम्हारी मताई। घरवाई की मताई से सास काय कही गई? तुम्हें हुज्जे पतो काय कही जात? बताओ, तुम बताओ, ई को है? तुम बताओ का कही जात? सास। अच्छा, तो हम ही कह रहे कि सास। तुम्हारी पहले सासें डराती के, मतलब बहुएं डराती के सासें कैसी मिले, लेकिन अब आज के जमाने में सासें डरा रही के हमें बहुएं जाने कैसी मिले। हाँ, रानी कैसी नहीं मिल जाए बहू। हम तो सही हैंगे, हमको लड़ंका है। लेकिन देखो, वास्तव में कछु कछु जन के लाने बेचारियन खाए ऐसी बहुएं मिल जाती, कछु काम नहीं करती, उल्टो सासन हो करने पाए दे। ईसे देखो, कह रही, देखो सासू माँ, अरे दूध मठा घी मन को खा रही, के दूध मठा घी मन को खा रही, ना गोबर डारे गउवन के, ओ का सुख भए मोए बहुवन के। दूध मठा घी मन को खा रही, दूध मठा घी मन को खा रही, ना गोबर डारे गउवन के, का सुख भए मोए बहुवन के। तुम्हें एक पतो है? कैसो? कि अब तो सासें, हाँ। कि अब तो सासें खूब फूल रही। अब तो फूले ही, पैसा दे रहे। अब तो सासें खूब फूल रही, सो करने खूबई मनमानी। अब बहू आ रही पाकिस्तानी। और का, वे तो और खतरनाक है। अब ते बाद बहू तो जा भी नहीं कह सकत कि हम मायके चले जे। हाँ, अबे तई रहो। हाँ। सो अब तो सासें खूब फूल रही, अब करने हैं मनमानी, बहू आ रही पाकिस्तानी। तुम्हें पतो है? कैसो? सचिन की मताई बड़ी खुश है। अच्छा। और का, आ गई, सीमा हैदर आ गई। और का? बस जा सोच रहे कि अब एक न्यूं अपनी लगा की बहुएं रहती, अगर तन के जाए तो, हेलो भैया, देखो मम्मी ऐसी करे। तुम चिंता नहीं करो बेन, हम अब्बे आउत स्कूटर लेके। हाँ, हम कह रहे, इतने लगा ब्याह हो जात, कहो लोटा लेके बहू पने मायके चली जाए। सही है कह रहे। वो चाय चाय मोड़ी मोड़ा में लगाए फ्री में। हैं? और का? काहे बोली? काहे बोली? ए मन को खा रही फिर रही चेती, मन को खा रही फिर रही चेती, पैसा टका एक ना देती, सास ससुर की खबर ना लेती, सास ससुर की खबर ना लेती। और जो सब लड़कन से होत, अगर लड़का इतनी छूट नहीं दे तो बहुअन की का औकात है कि जो सास ससुर से ढंग से ना बोले। और का, तुम्हारी और ये बोल अकेले, अकेले सास ससुर की बात नहीं है। हाँ। खा रही खूबई फिर रही चेती, पैसा टका एक नहीं देती, सास ससुर की खबर न लेती, पति खों टेम से बे नहीं देती। हाँ। हमके भूखन मर रहो, रोटी नहीं मिल रही खावे, घर बा भूखो पियासो है। बना लो सो हाथ दए भगवान ने, बना नहीं सका। नहीं बना सका बे, तुम्हारे संग ब्याह काय खों करा? आओ। अरे लरका, ए लरका मोरी बात सुने ना, लरका मोरी बात सुने ना, फिरत नसाने पउवन के, को सुख भए मोए पउवन के, ए दूध मठा घी मन को खा रही, गोबर डारे ना गउवन के, को सुख भए मोए पउवन के। और आजकल जो बहू आई है भैया सीमा हैदर, मोबाइल में हो गओ प्यार, कर गई सीमा बॉर्डर पार, संगे मोड़ई मोड़ा चार। सही है रही वो। सही है रही। और का? हो गओ मोबाइल से प्यार, सीमा कर गई बॉर्डर पार, मोड़ई मोड़ा संगे चार। काहे के सचिन भी मर तो लद रहे तुम जैसे। सो बिन मेहनत के पापा बन गए। सही है रही ना, तो मैं तो ला से तो वैसे ही धरे मेहनत कर दे तो का होतो? बिन मेहनत के पापा बन गए, देखो सचिन निकरो ज्ञानी, बहू आ रही पाकिस्तानी। अब तो सासें फूली फिर रही, करने खूब ही मनमानी, है बहू आ रही पाकिस्तानी। और कैसी है? एक करती बे मन की मनमानी, करती बे मन की मनमानी, भर ना देते कुंड भर पानी, भर ना देते कुंड भर पानी, कात करी ना कभू किसानी। अगर उनसे कहें कि हारे खेते चलो तो वे कहती हमने अपने बाप दादा कभू जो करो ही नहीं है, हम नहीं जात। और का? चाहे कंडा बीनत रही होए बाप के। एक कात करी ना कभू किसानी, कात करी ना कभू किसानी। सो जौन उमेश घरे जाती, सो जौन उमेश घरे जाती, सो आवे फोन लेवउन के, को सुख भए मोए मउन के, ए दूध मठा घी मन को खा रही, गोबर डारे ना गउन के, को सुख भए मोए मउन के, ए को सुख भए मोए मउन के, को सुख भए मोए मउन के। लेकिन राजा, हाँ।